السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ لرن قرآن ورڈ بائی ورڈ اور عابد راجہ چینل کی طرف سے آج میں آپ کو درود تاج پڑھنا سکھاؤں گا۔ اس سے پہلے کے لیسن میں اپلوڈ کر چکا ہوں، آپ لوگ میرے چینل عابد راجہ پہ جا کے پڑھنا سیکھ سکتے ہیں۔ تمام دوستوں سے گزارش ہے چینل کو سبسکرائب، لائک، کمنٹ اور شیئر ضرور کریں ویڈیو کو، تاکہ ڈیلی ویڈیو آپ تک پہنچ سکے۔ تو آج کا لیسن ہم سٹارٹ کرتے ہیں۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ درود تاج۔ اللہم صلی علی سیدنا، اللہم صلی علی سیدنا، سیدنا و مولانا، لام کھڑا زبر لا، نون زبر الف نا ہے، و مولانا محمد، و مولانا محمد، و مولانا، و مولانا محمد۔ آگے دیکھیں، صاحبت بازتا بت ہے، یہ صاحبت تاجی، صاحبت تاجی والمعراجی، والمعراجی، کیا ہے یہ؟ والمعراجی، پھر پڑھ لیں، والمعراجی، والبراقی، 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 والعلم، والعلم، صاحب التاج والمعراج والبراق والعلم۔ آگے دیکھیں، دافعل، کیا ہے یہ؟ دافعل، دافعل بلائی، دافعل بلائی، اس کو پھر پڑھ لیں، دافعل بلا، با لام کھڑا زبر، لام زبر الف مد لا ہے، بلائی، ول یہ پڑھ رہے ہیں، ول وبائی، ول والوبائی، والقحط، قاف زبر حا، قح پڑھیں گے، والقحط، والمرض، والقحط، والمرض، والمرض۔ آگے دیکھیں، والعلم، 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 ایک بار پھر پڑھ لیں، والعلم۔ آگے دیکھیں، اسمہ، ہا الٹا پیش ہو ہے، اسمہ، اسمہ مکتوبم، با دو پیش میم بم، مکتوبم، مکتوبم، مرفوع، مرفوع، کیا ہے یہ؟ مرفوع، مشفوع، مشفوع، یہاں سے پھر دیکھ لیں، مکتوب، مرفوع، مشفوع، منقوش، من قاف پیش و کو پڑھیں گے، منقوش، منقوش، فی اللوح، فا زیر لام، فل پڑھیں گے، فی اللوح، فی اللوح والقلم، فی اللوح والقلم، سید العربی، عین زبر را زبر را پڑھیں گے، عربی، سید العربی، والعجم، یہاں پھر پڑھ لیں، سید العربی، عربی، والعجم، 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 جسمہ، ہا الٹا پیش ہو ہے، جسمہ مقدس، مقدس، سین دو پیش میم سم، مقدس، معطر، معطر، را دو پیش میم رم، معطر، مطہر، معطر، را دو پیش میم رم، معطر، مطہر، مطہر۔ آگے دیکھیں، منور، مطہر،
मुनव्वर दो पेश रुन मुनव्वरुन फिल बैती वल हरम मुनव्वरुम मुनव्वरुन रा दो पेश रुन पढ़ेंगे और इससे पीछे भी रुन ही पढ़ेंगे उस लफ्ज़ से। मुनव्वरुन फिल बैती वल हरम वल हरम शम्सिद दुहा शम्सिद सीन ज़ेर ज़ुआद सिज शम्सिद दुहा बदरिद्दुजा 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 सदरिल उला सदरिल उला सदरिल उला नूरिल हुदा हा पेश वो दाल खड़ा ज़बर दा हुदा नूरिल हुदा नूरिल हुदा कहफिल फाजिल लाम फिल कहफिल वरा वाव ज़बर वा रा खड़ा ज़बर रा वरा कहफिल वरा मिसबाहिज हाजिज वा हिज मिसबाहिज जुलम मिसबाहिजुलम मिसबाहिजुलम जमीलिश लाम ज़ेर शीन लिश जमीलिशियम शियम जमीलिशियम। आगे देखें शफीइल आइन ज़ेर लाम इल है शफीइल उमम शफीइल उमम शफीइल उमम फिर पढ़ लें शफीइल उमम स्वाहिबिल जूदी जीम पेश हुआ जूद दाल ज़ेर दी जूदी स्वाहिबिल जूदी वल करम स्वाहिबिल जूदी वल करम वल्लाहु वाव ज़बर लाम वल लाम खड़ा ज़बर ला है ये वल्लाहु आसिमुहु आसि मीम पेश मु आसिमु हा उल्टा पेश हु आसिमुहु वजिबरीलु वजिबरीलु खादिमुहु खादिमु हा उल्टा पेश हु खादिमुहु वल बुराकु वल बुरा ज़बर अलिफ रा वल बुराकु मरकबुहु मरका वापिश बु मरकबु हा उल्टा पेश हु मरकबुहु वल मिअराजु जिम पेश जू वल मिअराजु सफरुहु हा उल्टा पेश हु सफरुहु वसिदरातुल मुंतहा वसिदरातुल तापेश लाम तुल वसिदरातुल मुंतहा मकामुहु हा उल्टा पेश हु मकामुहु वक़ाब कौसैनी वक़ाब कौ सीन ज़बरिया सई वक़ाब कौसैनी मतलूबुहु व मतलूबु मक़सूदुहु आगे देखें मक़सूदुहु व मक़सूदु मौजूदुहु सय्यिदिल मुरसलीना ख़ातमिन मीम ज़ेर नून मिन ख़ातमिन नबिय्यीना शफ़ीइल मुज़निबीना क्या है ये शफ़ीइल मुज़निबीना अनीसिल गरीबीना अनीसिल सिंज़ेर लाम सिल अनीसिल गरीबीना बाज़रिया बी नून ज़बरना है बीना अनीसिल गरीबीना रहमतिल लिल आलमीना राहतिल पीछे था राहतिल
आशिकीना, राहतिल आशिकीना, आशिकीना, मुरादिल मुश्ताकीना, मुरादिल मुश्ताकीना, मुरादिल मुश्ता, ता ज़बर अलिफ ता पढ़ेंगे, मुश्ताकीना, शम्सिल आरिफीना, शम्सिल आरिफीना, आरिफीना, सिराजिल सिराजिस है, जीम ज़ेर सिन जिस है, सिराजिस सालिकीना, सिराजिस सालिकीना, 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 मिसबाहिल, हाजिर लाम हिल है, मिसबाहिल मुकर्रबीना, बाजिर या बी नून ज़बरना है, मिसबाहिल मुकर्रबीना, बाजिर या बी नून ज़बरना है, मिसबाहिल मुकर्रबीना, मुहिब्बिल मुहिब्बिल, मुहिब्बिल फुकराई, मुहिब्बिल फुकराई, वल गुरबाई, वाइन पेश गुरा ज़बर रहा है, गुरबाई, वल गुरबाई। आगे देखें, वल मसाकीनी, वल मसाकीनी, क्या है ये, वल मसाकीनी, सय्यिदिल, सय्यिदिस, दाज़िर सा दिस है, सय्यिदिस सक़लैनी, सय्यिदिस सक़लैनी, सक़लैनी, नबिय्यिल हरमैनी, हरा मीम ज़बर या मैन नून ज़ेर नहीं, हरमैनी, नबिय्यिल हरमैनी, इमामिल क़िबलतैनी, इमामिल क़िबलतै, ता ज़बर या तै नून ज़ेर नहीं, तैनी, इमामिल क़िबलतैनी, वसीलतिना, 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 फिद्दारैनी, फिद्दारैनी, साहिबी क़ाब क़ौसैनी, साहिबी क़ाब क़ौसैनी, महबूबी रब्बी, महबूबी रब्बिल मशरिक़ैनी व रब्बिल मग़रिबैनी, रब्बिल मशरिक़ैनी व रब्बिल मग़रिबैनी, व रब्बिल मग़रिबैनी, व रब्बिल मग़रिबैनी, जद्दिल हसनैनी, जद्दिल जद्दिल हसनी वल हुसैनी, फिर पढ़ लें इसको, जद्दिल, दाल ज़ेर लाम दिल है, जद्दिल हसनी हसनी, जद्दिल हसनी वल हुसैनी, हुसैनी, वल हुसैनी, वल हुसैनी, मौलाना, मौलाना, व मौला सक़लैनी, व मौला सक़लैनी, व मौला सक़लैनी, अबिल क़ासिमी, अबिल क़ासिमी, अबिल क़ासिमी, मुहम्मदिब्नि, मुहम्मदिब, दाल ज़ेर बा दिब नून ज़ेर नहीं है, मुहम्मदिब्नि अब्दिल्लाहि, अब्दिल्लाहि, नूरुम, नूरुम मिन नूरिल्लाह, नूरुम मिन नूरिल्लाह, या अय्युहल मुश्ताक़ूना, नूरुम मिन नूरिल्लाह, या अय्युहल मुश्ताक़ूना, मुश्ताक़ूना, बिनूरी जमालिही, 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 सल्लु अलैहि व आलिही व अस्हाबिही, सल्लु अलैहि व आलिही व आलिही व अस्हाबिही व अस्हाबिही व अस्हाबिही वसल्लिमु, वसल्लिमु तस्लीमा, वसल्लिमु तस्लीमा, बिनूरी जमालिही सल्लु अलैहि व आलिही व अस्हाबिही वसल्लिमु तस्लीमा। सदक़ल्लाहुल अज़ीम। यह आपने इसी तरह याद करना है, इंशाअल्लाह आपको जल्द याद हो जाएगा। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।